त कोन जी, नरेंद्र मोदी? ते कोन? राहुल गांधी? वो नी जमबे करे गा। अरे, ते अस का जी पार्षद? हाँ, मैं हूँ पार्षद। अरे, मैं कोटवार हूँ गा। अरे, कोटवार, जय राम। अरे, जोहार रे, जोहार रे। जय राम। अरे, मैं सुने हों तोर बर बिहाव हो गे कि? कोन किथे रे? कोन किथे? मोर तो शादी हो हे बे। त शादी अउ बर बिहाव म फरक हे जी। भारी फरक हे बे। कइसे गा? हम बिहाव करेन। हाँ। हमर जइसे कोनो बिहाव नइ करिस। अरे। हम अपन बाई ल अइसे उंगली म नचा के रखथन बे। अरे। बिल्कुल। भारी पावर। एकदम दबा के। बिकट पावर वाले। भाई, कम पावर। अरे। हम हा खटिया ले सुते नइ उठे रहन। हाँ। सुत के नइ उठे रहन। ओहो। अउ गरमा गरम चाय लेके खड़े रथे। अरे बाप रे। का किथे जानथस? का किथे? का कथे? उठो ना जी, सुबह का पी, आय? सुबह का टी, हाँ। अउ फूंक फूंक के पी। अरे, भारी पावर वाले आदमी से यार। अउ जे दिन कोनो चाय नइ लानिस ना, हाँ। मोर दिमाग गरम हो जाथे। अरे बाप रे। महूं त हंव सांझ कन ओकर लुगरा कपड़ा ल कांचबेच नइ करंव। अरे। अबे, हम ऐसे बाई को दबा कर रखे हैं बे। अरे। अउ सुन, अउ सुन, अउ सुन। अरे, अउ। दोपहर में मोर बर गरमा गरम भात। हाँ। एकदम गरमा गरम। अरे बाप रे। अउ जे दिन कोनो भात नइ लानिस ना, हाँ। मोर तो दिमाग अउ खराब हो जाथे। अरे। तहन महूं सांझ कन ओकर हाथ गोड़ में तेल लगाबे नइ करंव। अरे। अरे, ऐसे बाई ल दबा के रखेन हम। अच्छा बे, ओकर रागा धर के बाई गोड़ हाथ चपकथे, लुगरा कुर्ता धोथे, अउ पावर छेंकाथे। हंसी लागथे साले, मर जाते हो खा के। मर जाते। ए, पावर तो मोला कथे रे। कइसे रे? अरे हम अपन बाई ला, हाँ। ऐसे दबा के रखे हन। कैसे दबा के रखे हन? ऐसे दबा के रखे हन कि जेकरा बइठ कथन तेकर बइठथे, अउ जेकर उठ कथन तेकर उठथे। ऐसे का? ऐसे चूं चां पूं पां कुछ नइ करे। पतियास नहीं रे। देखबे? देखा ना तबे। कोन ला? तोर हिम्मत ला। हाँ, मैं बाई ल देखबे का कहते? मोला कइसे देखबे? अरे पावर ला देख। हाँ, देखा, देखा। रुक बलात हूँ। ए झलारो, पड़ोसी ल बलात। ए खुशबू, ए वो फुलकैना, रंग रंग के नाम हे। कहाँ हे तबे? कोनो फूल तो नइ दिखत हे। दिखही ना, एती आवो। ए! काय? काय? ए! बड़ा बड़ा चिल्लात हस? आवाज नीचे कर। अई, काय के जी? देखे, देखे, देखे। एला कथे बे पावर पोकरा। खाना चुर गे? हाँ, बन गे। कम आवाज में बात कर। अई, तो बन गे कहा थे। ले देखे, देखे, देखे। एला कथे असली मर्द। साले, पावर हे नहीं। खाना चुर गे? हाँ। का साग? अई, आलू बरी काय हो? ते आंगनबाड़ी वाले बरी फेर रांधे होबे। पोचर्रा का तरके। दू ठन फोड़, माड़ी भर झोर, मैं नइ खांव साले ला। वाह, उही खात खात दिन ह गुजरत हे। कम आवाज बात कर। देखे, देखे, एला कथे पावर। मैं जात हूँ वो होटल में। अई? ओ होटल में जात हूँ, खा के आहूँ। त घर में चुरे ते कोन खाही हो? तुम खाओ। ये कोई भात साग हे? हैं? साले ठिकाना नहीं। कुकुर ला देबे त कुकुर घलो थूक के रेंग देथे। मैं नइ खांव, मैं जात हूँ होटल में खा के आहूँ। अई, जाए बर जात हस, बने करत हस। ए चिट्ठी ला तो पकड़। आय, ये काय हो? अई, देख लो। हैं? एक दरी कोंटा चिरा रिहिस, त तोर डोकी दाई निपट गे रिहिस। ए दरी त बीचहा भोंगरा हे। तोर दाई भी खतम हो गे हो। ए, चुप हो। सट्ठी के नेवता हे, मैं काली जात हूँ मइके। सट्ठी के नेवता आहे? हाँ। त ओ दरी त गे रहे का? अई तो हमर भौजी के रिहिस नहीं हो। अउ ये हो? वो हमर दाई के। त तोर दाई आज ले लइका होत हवो। अरे, ए पूरा परिवार नियोजन के नाम पूरा सत्यानाश इकरे परिवार करत जी। ए हा पांचवैया नंबर के 14 झन होथे एमन हा। हमर ससुर करा कहीं बुता नहीं रहिस होही, कहाँ गे रहिस तेहा। ए, तोला मइके नहीं जाना हे। मैं जाहूँ जी। हैं? जाहूँ जी। नहीं जाना हे तो। जाहूँ कहा तो। तोर जाए के बाद लइका मन मोला रोथे, "पापा, फुग्गा लेना, फुग्गा ले ला।" बाजार में एक दिन फुग्गा ले लेंव, 15 ठन ले देंव। वो लइका साले फुग्गा सुद्धा उड़ा गे वहां ता। फुग्गा फूटिस तब वो आइस घर। तोला नहीं जाना हे। मैं जाहूँ। अरे नहीं जाना हे। मैं जाहूँ कहा था। अरे नहीं जाओ। मैं जाहूँ। अच्छा दे दो का रे। मैं जाहूँ मतलब जाहूँ। हाँ। समझेस ना? हाँ। और सुन, हाँ। मोर मइके के आत ले कुर्ता धोना हे, परसी मन ला लिपना हे गोबर में। हाँ। लइका के चीची डारना हे, वो खाना हे, भात ला खाना बघारना हे। लेते जात हस का वो बाई? हाँ। ले जा, त 20 रुपया देना। तो बीड़ी पिए के पैसा दो। ये नहीं, ले जा। का शांति हे रे तोर। हाय लगिस दादा। मारथे कभू कभू तो। परथे त वो हाँथथे, नहीं परे त मैं हाँथों। देखे बे हमर पावर ला, एला कथे पावर। पावर रे। साले पोकर्रा नहीं तो। देखेन तोर पावर ला भारी। ले ना बे, तोर मोर किस्सा बाली सुगरी वाले ताय। लइका हाग डरे रही त डायपर नहीं पहिना देते बे। हागिस नहीं हे ना बे, मूतिस बसे। सुन ना रे, हैं? मैं तोर बर एक ठन नौकरी खोजे हूँ। का नौकरी हे भाई? अरे भयंकर इजी। कैसे वाले इजी? भयंकर सरल। कैसे सरल? बता। 40,000 तनख्वाह। अरे दादा रे। वो जो छत्तीसगढ़ एक्सप्रेस हे ना, हाँ, हाँ। तेकर लाइट ह फ्यूज हो गे। हाँ। त तोला आगू आगू कंडी धर के दौड़ना हे। चुप बे। तोरो बर एक ठन नौकरी हे रे। मोर बर? एकदम कुछ नहीं करना हे। अरे का नौकरी? 50,000 तनख्वाह। अरे मैं काली कर लूँ रे। कुछ नहीं करना हे। त कुछ नहीं करना हे, तेकर 50 दिही। कुछ तो करे लगही बे। हाँ, त का करना वो हे? का हे ना, बिजली खंभा में से वायर लटके हे, देखत हे जो तार वाला। दिखत तो हे, दिखत तो हे। बिकट धुर्रा जम गे हे। घाव भर के और भर। कच्चा फरिया से तोर पोंछना हे। ये तो मारे के विचार करत हे। अरे ते कुंदरू के बिहाव जात हस का? तहूँ जात हस का? हाँ, मैं जात हूँ। कामा जात हस रे? मैं जाहूँ, बाई संग जाहूँ, 108 में। 108 में? कैसे रे? बाई पेट पीरा उमड़ गे हे कि दूनो उड़ा छोड़ दे के दू। ले ठीक हे तबे चली। त सुन ना। हाँ? ते अउ मैं हा ले लेथन एक ठन गाड़ी। हाँ। बिना पेट्रोल, बिना डीजल। मैं बैठूं ते पेलबे। चुप बे। चल।